सीने में कोई दिल है ही नहीं है। ये इंतहाई ज़ालिम किस्म के हुक्मरान हैं, इनको आवाम की कोई परवाह नहीं है, सिर्फ ये अपनी अय्याशों पे लगे हुए हैं। ये देखें, इन्होंने कपड़े तो नहीं बेचे लेकिन इस मुल्क को बेच दिया, इस अवाम के कपड़े बेच दिया, इस अवाम को नंगा कर दिया है। आज अवाम ना सिर्फ कपड़े, अपने गुर्दे बेचकर बिजली का बिल जमा करा। उनके कौल और फेल में तजाद है, कहते कुछ हैं करते कुछ हैं। कपड़े उन्होंने बेचने थे लेकिन उन्होंने कपड़े अवाम के उतार के आज नंगा करके अवाम को सड़कों पे खड़ा कर दिया कि ये ज़ालिमाना हुकूमत जो 15 महीने यहाँ पे हम पे मसलत रही, उसने आज साबित किया कि वो हमारे अवाम के लिए नहीं आए थे। हालांकि वो जब आए थे तो उन्होंने एक ही नारा बुलंद किया था, महंगाई मार्च मुकाओ मार्च जो था, वो उस एक स्लोगन को लेके वो निकले थे। लेकिन उन्होंने साबित किया कि वो झूठ पे आए थे, झूठ बोलते रहे। हमारा माशी कत्ल ये जो पीडीएम की गवर्नमेंट करके गई है, हम उसके खिलाफ सरापा एहतजाज है। लेकिन अवाम इतनी तंग आ चुकी है कि अब मैं समझता हूँ कि ये सही मानों में इनकलाब की तरफ ये मुल्क जा रहा है और ये मुझे खतरा है कि कहीं खाना जंगी ना शुरू हो जाए। और इस मुल्क के अवाम के फ़ायदे के लिए सोचा, उसको पाबंद सलासल किया गया, उसको इबरत का निशान बना दिया गया। और ये माफिया, हर किस्म की माफिया ये हमारे मुल्क पे मसलत रही है और इस माफिया ने किसी ऐसे बंदे को प्रमोट नहीं होने दिया जो डायरेक्ट अवाम को फ़ायदा पहुँचाए। आज यही मिसाल इमरान खान साहब की है। आप देखें कि उन्होंने आज से 18 महीने पहले बिजली का यूनिट औसतन 18 रुपये किया था, लेकिन आज देखें 62 रुपये हो चुका है। और 62 रुपये इस अवाम पे सरासर जुल्म है, मैं ये समझता हूँ। अस्सलाम वालेकुम, मैं हूं हुसनैन, आप देख रहे हैं नया पाकिस्तान। इस वक्त मुल्क भर में बिजली के बिलों में जो इजाफा किया गया उसके खिलाफ एहतजाज किया जा रहा है। यहाँ भी एक बड़ी तादाद में लोग निकले। सर अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। जिस तरह बिजली के बिलों का इजाफा किया गया, एक बोझ गिराया गया, वहाँ पे क्या कहना चाहेंगे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इस महीने इतने बेदर्दी से बिल भेजे गए हैं। ये हमारे ज़्यादातर मुतवस्सित तबके और सरकारी पेशा लोग हैं जिनकी एवरेज सैलरी 40 से 50-60 हज़ार है। आप यकीन करें कि एक एक बंदे का 60-70 हज़ार बिल भेजा गया। अगर वो बिल जमा कराएगा, वो बच्चों को खिलाएगा क्या, वो स्कूल की फ़ीसें क्या जमा करेगा? मैं कहता हूँ ये जुल्म की इंतहा है। ये मुल्क की जो है हमारा फिलफौर मुतालबा है, ये जो मुल्क की अशफिया है जिनके बिल फ्री मुफ्त हैं तमाम लोगों के, और ये उनके बिल ये गरीब लोग जमा करा रहे हैं। मुझे ये बताएं, ये कहा जा रहा था कि अवाम को रिलीफ मिलेगा, लेकिन रिलीफ की बजाय मज़ीद बोझ डाला जा रहा है। एक तरफ पेट्रोल 300 पे पहुंच गया, बिजली के बिलों में इजाफा, उसके अलावा कारोबार है नहीं, क्या कहेंगे? देखें, जो आपने बात की रिलीफ, इस पर तो मुझे हंसी आ रही है। ये रिलीफ ही है, पेट्रोल 150 से आज 300 पे पहुंच चुका है। इसी तरह दूसरी चीज़ों का मुआवजा कर लें तो ये मौजूदा जो हुकूमत है, पिछली हुकूमत ने बड़ा अच्छा अवाम को रिलीफ दे के गए। ये मैं कहता हूँ कि इनके सीने में कोई दिल है ही नहीं है। ये इंतहाई ज़ालिम किस्म के हुक्मरान हैं, इनको अवाम की कोई परवाह नहीं है, सिर्फ ये अपनी अय्याशों पे लगे हुए हैं और ये सिर्फ अपनी अय्याशें कर रहे हैं। यहाँ पे हुकूमत करने आते हैं और फिर उसके बाद जो है इंग्लैंड भाग जाते हैं। इन लोगों का यही वतीरा है। ये तो कपड़े बेच के आटा सस्ता करना। ये देखें, इन्होंने कपड़े तो नहीं बेचे लेकिन इस मुल्क को बेच दिया, इस अवाम के कपड़े बेच दिया, इस अवाम को नंगा कर दिया है। आज अवाम ना सिर्फ कपड़े, अपने गुर्दे बेचकर बिजली का बिल जमा करा रहे हैं। बहुत शुक्रिया सर। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। क्या कहना चाहेंगे? आज यहाँ एक बड़ी तादाद में लोग निकले हैं, एहतजाज कर रहे हैं। जिस तरह बिजली के बिलों में इजाफा किया गया, पेट्रोल की कीमतों में इजाफा किया गया, अवाम के पास रोज़गार है नहीं और उन पर बोझ डाला जा रहा है, क्या कहेंगे? देखें, आज पूरी पाकिस्तान की अवाम ये देख रही है कि ये ज़ालिमाना हुकूमत जो 15 महीने यहाँ पे हम पे मसलत रही, उसने आज साबित किया कि वो हमारे अवाम के लिए नहीं आए थे। हालांकि वो जब आए थे तो उन्होंने एक ही नारा बुलंद किया था, महंगाई मार्च मुकाओ मार्च जो था, वो उस एक स्लोगन को लेके वो निकले थे। लेकिन उन्होंने साबित किया कि वो झूठ पे आए थे, झूठ बोलते रहे। अवाम के लिए एक भी काम ऐसा नहीं किया जिससे डायरेक्ट अवाम को फ़ायदा हो। टोटल उन्होंने अपने जितने भी मुकदमात थे वो ख़त्म कराए। आज महंगाई इतनी ज़्यादा कर गए हैं कि जिसकी इनकम है महीने की 18,000 20,000, उसका भी बिल 32 और 35 हज़ार रुपये आ रहा है। तो गरीब, मैं समझता हूँ कि सही मानों में इस दौरे हुकूमत में और इस पीडीएम की हुकूमत ने ख़त्म की है। और आज अवाम खुदकुशियों पर मजबूर हो चुकी हैं, लोग खुदकुशियाँ कर रहे हैं। हमारा माशी कत्ल ये जो पीडीएम की गवर्नमेंट करके गई है, हम उसके खिलाफ सरापा एहतजाज है। इस हवाले से निकली है और तारीख में इस हवाले से पहली दफ़ा किसी गवर्नमेंट के खिलाफ निकली है जितना जुल्म इन्होंने किया। इस्लामाबाद, रावलपिंडी, मुल्क भर में मुख्तलिफ मकामात पर एहतजाज जारी है। बड़ी कोशिश की गई
کہ لوگ باہر نہ نکلیں، لیکن لوگ آخر تنگ آ گئے ہیں کہ لوگ باہر نکلنا شروع دیکھیں یہ پی ڈی ایم کے ابھی بھی اثرات جو ہیں ابھی بھی موجود ہیں. یہ ہمیں انتظامیہ کے ذریعے، پولیس کے ذریعے، ہر فورم پہ یہ ہمیں ایجنسیز کے ذریعے بھی میں سمجھتا ہوں کہ ہمیں دبانے کی کوشش کی جا رہی ہے، عوام کی آواز کو دبانے کی کوشش کی جا رہی ہے. لیکن عوام اتنی تنگ آ چکی ہے کہ اب میں سمجھتا ہوں کہ یہ صحیح معنوں میں انقلاب کی طرف یہ ملک جا رہا ہے، اور یہ مجھے خطرہ ہے کہ کہیں خانہ جنگی نہ شروع ہو جائے. حالات اس گورنمنٹ نے، پی ڈی ایم کی گورنمنٹ میں اس نہائی تک پہنچا دیں. پی ایم کی جب حکومت آتی ہے، شہباز شریف صاحب خیبر پختونخوا میں ایک خطاب کرتے ہیں جس میں وہ کہتے ہیں کہ مجھے کپڑے بیچنے پڑے، بیچ کے میں آٹا سستا کروں گا، چیزیں سستی کروں گا. کون سی چیز سستی کر کے گئے ہیں؟ میں چیلنج کرتا ہوں پورے پاکستان کی عوام کو کہ مجھے ایک چیز بتا دیں کہ جو وزیر اعظم شہباز شریف نے عوام کے فائدے کے لیے کیا ہو. چیلنج سے میں کہتا ہوں کچھ بھی نہیں کیا. وہ ماں سوائے ان کے قول اور فعل میں تضاد ہے. کہتے کچھ ہیں، کرتے کچھ ہیں. کپڑے انہوں نے بیچنے تھے، لیکن انہوں نے کپڑے عوام کے اتار کے آج ننگا کر کے عوام کو سڑکوں پہ کھڑا کر دیا. اور آج عوام سراپا احتجاج ہے. احتجاج کریں، کس کے پاس جائیں، کس فورم پہ ہم یہ بات کریں تاکہ یہ ہماری یہ سنوائی ہو اور یہ ریلیف عوام کو ملے. بجلی کے بل ہی نہیں ہے، مہنگائی بھی کم ہو. اتنی تعداد میں جو بل آ رہے ہیں 40,000، 50,000، 60,000، ایک روزگار جو ڈیلی بیسس پہ روزگار کرتا ہے 30-40 ہزار کماتا ہے، کس طرح وہ ادا کرے گا بل؟ کیا کرے؟ دیکھیں یہ وہی لوگ ہیں، آپ کے سامنے بھی مثالیں موجود ہیں. کھنڈا پل پہ خودکشی کر چکے ہیں لوگ، مختلف شہروں میں خودکشیاں کر رہے ہیں. اور میں سمجھتا ہوں کہ یہ اس بل کے بعد نیکسٹ جو آ رہا ہے اس میں تو یہ بہت زیادہ یہ ایک رسم چل پڑے گی. اور ہاں جی، تو اور میں آپ کو یہ بتاؤں کہ مہنگائی میں پسی ہوئی یہ قوم آخر کب تک یہ احتجاج نہیں کرے گی؟ آج احتجاج پورا پاکستان باہر ہے، آپ کے سامنے ہے، اور یہ عوام اپنے حقوق کے لیے نکلی ہے. اس عوام کو نکلنا چاہیے میں سمجھتا ہوں. اور یہ جو کپڑے بیچ کے عوام کو ریلیف دینا چاہ رہے تھے، آج آپ کے سامنے ہے کہ وہ بھاگ کے پھر چلے گئے ہیں، لندن پہنچ چکے ہیں، پورا خاندان پہنچ چکا ہے. اور ان کے جو اولاد یہاں پہ چھوڑ کے گئے ہیں، خواہ وہ پی ڈی ایم کے لوگ تھے، حمایت یافتہ لوگ، کارکن تھے، آج وہ بھی تنگ ہیں، وہ بھی احتجاجی پروگرام میں شریک ہیں. جس نے عوام کو ریلیف دیا تھا، کیا سمجھتے ہیں انہیں اٹک جیل میں ڈال دیا گیا؟ اور یہ اس ملک کی ستم ظریفی ہے. دیکھیں یہاں پہ بہت سی مثالیں ہیں، ٹائم شارٹ ہے آپ کا بھی، میں مثالیں دے کے بتا سکتا ہوں کہ جس نے اس ملک کی اور اس ملک کے عوام کے فائدے کے لیے سوچا، اس کو پابند سلاسل کیا گیا، اس کو عبرت کا نشان بنا دیا گیا. اور یہ مافیا، ہر قسم کی مافیا یہ ہمارے ملک پہ مسلط رہی ہے، اور اس مافیا نے کسی ایسے بندے کو پروموٹ نہیں ہونے دیا جو ڈائریکٹ عوام کو فائدہ پہنچائے. آج یہی مثال عمران خان صاحب کی ہے. آپ دیکھیں کہ انہوں نے آج سے 18 مہینے پہلے بجلی کا یونٹ اوسطاً 18 روپے کیا تھا، لیکن آج دیکھیں 62 روپے ہو چکا ہے. اور 62 روپے اس عوام پہ سراسر ظلم ہے، میں یہ سمجھتا ہوں. دیکھیں جی، اسلام آباد میں ایک بڑی تعداد میں لوگ باہر نکلے ہیں جو احتجاج کر رہے ہیں. لوگوں سے بات کی، مزید لوگوں سے بات کرتے ہیں، پوچھتے ہیں وہ کیا کہتے ہیں. مجھے دیجیے اجازت. اللہ حافظ.